जे आमचे विजन ऑफ आ ऑनरेबल प्रायम मिनिस्टर what he has always envisioned, he has brought it in the budget. He always speaks about आमचे गरीब कल्याण, किसान कल्याण, महिला कल्याण आणि त्याच प्रमाणे आमचे बजेट आम्ही पळयलां की मिडल क्लास what really brought to my notice is he has said that middle class people who are in rented homes, he's going to provide budgetary provisions so they can own a home and they can build a home if they want. Second thing is किसाना खातीर बजेट वाडयला. आमचे महिला खातीर आमचे हेल्थान आमचे जे महिला आसा आशा वर्कर्स आसूं की आंगणवाडी वर्कर्स आसूं तांच्या खातीर दे हॅव बीन इन्क्लुडेड अंडर आयुष्मान भारत. सो दे ऑल गेट हेल्थ बेनिफीट अप टू 5 लाख रुपीज अँड मेन म्हणटा ते आमचे लखपती दिदीज. सो तांचेंय बी बजेट वाडयलां की ते तांकां पयलीं जे 1 लाख मेळटालो तांचे बजेटरी प्रोविजन इनक्रीज केला. सोलर स्कीम इम्प्लिमेंट केल्या. सो दे आर प्रमोटिंग मोर सोलर एनर्जी, रिन्युएबल सस्टेनेबल कायंड ऑफ डेव्हलपमेंट. सो दीज आर द मेन हायलायट्स म्हणटा तशें. एड्युकेशन, स्कूल एड्युकेशनाक खूब बजेट वाडयला स्कूल एड्युकेशनाक. सो दॅट इज गोइंग टू हेल्प ऑल इन्फ्रास्ट्रक्चर. Maybe according to the national education policy, I think all infrastructure of the schools will improve with increased budgetary provisions for schools. Health infrastructure, tourism khatir budget wadela, that certain spots are going to be developed according to tourism. So main म्हणटा ते तांचे महिला सशक्तीकरण, आमचे युवा खातीर आणि आमचे गरीब कल्याण हे they have stressed more on this. Okay, what about Governor's speech, he lauded the efforts of the state की आम्ही फर्स्ट टाइम आमचे नॅशनल गेम्स इतले सक्सेसफुली वी ऑर्गनायज्ड इन गोवा अँड दे वर व्हेरी सक्सेसफूल विथ सो मेनी टॅलीज टू आवर स्टुडंट्स इन गोवा अँड दॅट हॅज गिवन अ प्लॅटफॉर्म टू सो मेनी स्टुडंट्स आमची गोंयची भुरग्यांक टू पार्टिसिपेट अँड शो देअर टॅलंट. आमचे 70चे कितले भुरग्यांक दे वन मेडल्स अँड यू नो ग्रामीण भागाचे जावन पसून दे कूड पार्टिसिपेट. G20 प्रेसिडेंसी फर्स्ट टायम आमच्या कंट्रीक मेळ्ळी. Those meetings were held very, very successfully आमच्या भागान. At the same time, so many other things he has stressed about. पयले फावटी आतां वुमन हेल्प डेस्क प्रत्येक पुलीस स्टेशनाचेर वुमन हेल्प डेस्क स्टार्ट जाला. पर्पल फेस्ट वॉज ऑर्गनायज्ड ऑल ओवर अगेन. लायक लास्ट इयर इट वॉज अ बिग सक्सेस. दिस इयर इट वॉज डबल फोल्ड सक्सेस अँड व्हेरी आमचे माननीय प्रधानमंत्री मेन्शन्ड अबाउट पर्पल फेस्ट इन हिज मन की बात. सो इट्स अ व्हेरी प्राऊड मोमेंट फॉर द स्टेट ऑफ गोवा की इतली आमची धाकटी माणकुली राज्य जावन पसून द स्टेट ऑफ गोवा इज इन taking responsibility for so many functions, you know, whether it's national games, international purple festival or G20 meetings आणि आता बायलां खातीर वुमन हेल्प डेस्क सुरू केला. सो इट जस्ट शोज आमचे महिला सशक्तीकरण हाव इम्पॉर्टंट इट इज. गृह आधाराचे स्किम्स आसूनी की लाडली लक्ष्मी आसूनी, आमची ममता स्कीम आसूनी, ह्यो सगळे खूब भार दिला आमच्या सरकारान महिला खातीर आणि हे सगळे इम्प्लिमेंट जाता आणि महिला पर्यंत पावता. ताजे भायर आमचे गव्हर्मेंट बाकीचे जे आसा स्कुलां खातीर म्हणा, हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर ते चालूच आसा. आमी पळयता सगळ्या कडेन हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर इज गेटिंग अपग्रेडेड. CHC म्हणा, PHC म्हणा, ॲज एंड वेन वेगळ्या वेगळ्या मतदारसंघांनी दे आर गेटिंग अपग्रेडेड. सो this is a big pat on the back for our government. Thank you.